छपु नेवाः न्यँकं बाखं अर्थात् लोक बाखं दु। बाखंया नां दु नौ, कौ व धौ। थ्व बाखं मुनातःम्ह रेवती राजभण्डारी खः। थ्व न्हाय् मदु बाज्या नांगु बाखं सफुतिइ च्वंगु बाखं खः। न्यनादिसँ, नौ, कौ, धौ। बाखं थथे न्ह्याइ। छगू देशय् जु छम्ह दु, वइ काय् छम्ह बुइवं मारनि सित। तुरुन्त हे मेम्ह मारनि ब्याहा यात। व मारनि साप भिं, वइपाखें मचाखाचा नं मदु। व राजकुमारयात थःम्हं बुइकागु मखुसां साप माया याः। तर वं न्ह्याक्व माया याःसां जुजुया मनय् व चिरिमां जूगुलिं राजकुमारयात छुं याइ धकाः साप ग्याः। उकिं जुजुं मारनित पत्याः याये ग्याः, न्ह्याबलें शंकायागु दृष्टिं जक स्वयाच्वनी। मारनिं राजकुमारयात माया मदु धइगु भ्याः भचा हे मनय् मवंक हुर्के यात। राजकुमार न्हियान्हिथं तःधि जुयाः हुर्के जुयाः वल। आखः ब्वंकेगु ई जुसेंलि थःगु परम्परा अनुसार गुरुकुलय् छ्वयाबिल। आखः ब्वने गाकाः राजकुमार दरबारय् लिहां वसेंलि जुजुं राजकुमारयात ब्याहा यानाः राजपाट फुक्कं लःल्हानाः थः याउँक रामनाम जप यानाच्वनेगु बिचाः यात। जुजुं राजकुमारयात ब्याहा यायेत मेगु देशयाम्ह जुजु थः पासाया म्ह्याय् न्हापा हे बन्दोबस्त यानातये धुंकूगु जुयाच्वन। जुजुं थःगु बिचाः फुक्कं मारनित कन। जुजुयागु पह खनाः मारनि अजू चाल। मारनि मनय् जुजु गथे मचा पहः वःगु या धकाः चाहिँ नि ताय्काः अजू चायाच्वन। आखः जक ब्वने सिधंम्ह राजकुमारं राज्ययागु भार क्वबी फइ मखुनि, निदँ पिदँ देश विदेश चाय्के छ्वयाः फुक्कं सय्के सीके बीमानि धकाः मारनिं धाल। मारनिया खँ जुजुया मनय् साप हे मयल। राजकुमार थः काय् मखुगुलिं अथे धाःगु जुइ धइगु मनय् वन। राजकुमारयात ब्याहा यायेगु खँय् नं ल्याय्म्ह काय्‌यात ब्याहा यायेत मां अबुं ल्यःम्ह काय्‌या यइ ला मयइ ला, वइ मन मिलय् जूम्ह वइत हे ल्यय्काः जक ब्याहा याना बीमाः धकाः मारनिं धाःगु थःगु खँ उल्लंघन यात धकाः धइथें जुजुया तसकं तं वल। जुजुं मारनिया खँ वास्ता हे मयासें थः यःथें यायेत स्वल। मारनिं जुजुया फुक्क खँ राजकुमारयात कन। राजकुमारं मारनियात गबलें चिरिमां भाःप मब्यू, थः हे मां थें ताः। वइत चिरिमांयागु खँ तसकं बांलाः ताल। अले राजकुमार जुजुथाय् वनाः देश विदेशक चाःहिला वये धकाः बिदा फ्वं वन। जुजुं चिरिमांयागु जालं काय्‌यात पितिना त्यंगु धकाः थुइकाः काय्‌यात छेँनं पित छ्वयेगु खँ न्यंके मफु। जुजुं मारनित धाये जिक धयाः ब्वःबियाः ख्वाः हे मस्वः। मारनिं खःगु धालं नं जुजु तं चाःगु खनाः राजकुमारं जुजुयात बांलाक थुइकाः चित्त बुझय् याकल। थः चाःहिलाः लिहां वयेबलय् अबुया पासायात नं नापलानाः ब्याहा यायेत नं बन्दोबस्त यानाः वये धकाः व जुजुयागु थाय्‌बाय् नं कयाः अबुयाके बिदा कयाः वन। राजकुमार छेँय् पिहां वनेत्यंबलय् मारनिं काय्‌यात मतिनां भय् बीगु लाकां छजु व कुसा छपाः बियाः व लाकां न्ह्याथें सुनानं छुं याये फइ मखु, न्ह्याक्व न्यासि वंसां त्यानु नं चाइ मखु, उखें थुखें बाय् च्वनेत थाय् मन्त कि थ्व कुसा चाय्‌काः च्वन कि थःगु छेँखय् याउँक च्वने दइ धकाः धयाः बिदा बिल। जुजुं राजकुमारयात नसा त्वँसा, धन सम्पत्ति, लावा लस्कर माक्व नापं छ्वयेत बन्दोबस्त यात। तर राजकुमारं साधारण मनूत थें छु ध्वदुल व हे नयाः गन थाय् दत अन हे बाय् च्वनाः सु नापं दु व हे पासा यानाः याकःचा वनीगु धकाः म्हं हे मसी जक मामं ब्यूगु लाकां छजु न्ह्यानाः कुसा छपाः ज्वनाः मेगु छुं मकासे छेँनं पिहां वन। वंवं राजकुमार सन्ध्या इलय् छखा छेँय् बासं च्वन। व छेँय् छम्ह नौयागु जुयाच्वन। अन छम्ह राजकुमार थें ज्याःम्ह हे काय्‌मचा छम्ह नं दुगु जुयाच्वन। राजकुमार हे व नाप खँल्हाबल्हा जुल। वं थः देश विदेश चाःहिउ वनेत्यनागु खँ फुक्कं कन, तर थः राजकुमार धकाः मकं। व नौया काय् हे राजकुमार नाप चाःहिउ वनेगु इच्छा जुल। व नं नापं वन। वया अबुं लँय् छुं जूसा तरे जुइ धकाः सँ खायेगु ज्याबःत तयातःगु कन्तुर्चा छगः बियाछ्वत। राजकुमार हे नौ छम्ह पासा दयाः लँय् न्ह्याइपुक वने खन। बहनी इपिं निम्ह कौया छेँय् बासं च्वन। अन नं छम्ह ल्याय्म्हचाम्ह काय्‌मचा दुगु जुयाच्वन। वइ नं इपिंलिसे चाःहिउ वनेगु इच्छा जुल। कन्हय् खुन्हु सुथ न्हापां व नं इपिंलिसें वन। वया अबुं नं वइत लँय् छुं ज्या वइ ला धइगु बिचारं थःगु छेँय् दुगु नँयागु टुक्रा व नचुं छपःचा बियाः काय्‌यात बिदा बियाछ्वत। छम्हं निम्ह, निम्हं स्वम्ह दुबलय् इपिं साप लय्‌ताल। खँ ल्हाल्हां न्ह्याइपुक लँय् वनाच्वन। लँय् इमिसं छम्ह ल्याय्म्हचाम्ह धौ मी हःगु नापलात। इमिसं धौ न्यायेत मू यात। इमिके ध्यबा मदुगुलिं इमिसं धौ मन्याः। व धौ बन्जाः नं इपिं हे ज्वंम्ह जूगुलिं इपिं स्वम्ह गन वनेत्यनागु धकाः कुतुकुलाः खँ न्यन। इमिसं इपिं स्वम्ह मुनाः देश विदेश चाःहिउ वनेत्यनागु खँ कन। व नं इपिं लिसें तुं चाःहिउ वनेत वन। वइके धौ मियाः वःगु ध्यबा भचा नं दु। धौ नं बाकुति ल्यं दनिगुलिं लँय् नयेत ज्यू धकाः व धौ बाकु कुबियाः तुं वन। नौ, कौ, धौ ल्यूल्यू तयाः राजकुमार देश विदेश चाःहिउ वन। स्वम्हय्‌सिया ल्हातय् थःथःगु सामानत दु। राजकुमारके धाःसा कुसा छपाः बाहेक मेगु छुं मदु। तर व तसकं म्ये हाले सः। इपिं प्यम्हं जंगलं जंगलं वनाच्वन। त्यानुल कि थाय् थासय् झासु लने, भचा ताउत झासु लने थाय् वा बाय् च्वने थाय् जुल कि राजकुमारं ज्वनाः वःगु कुसा चाय्‌की। कुसा स्वयेबलय् चिपाःसां इपिं प्यम्हं व कुसाया किचलय् च्वनाः च्वनेत गाः। अन हे गुँइ उखें थुखें सयाच्वंगु सिसाबुसा खानाः नइ, नये पित्याः प्याःचाः तन कि म्ये हाले प्याखं हुली। अथे यानाः इपिं न्ह्याइपुक चाःहिउं वनाच्वन। बहनी जुल कि छु ध्वदल नइ, च्वनेथाय् दुसा बासं च्वनी, मसा कुसा छपाः चाय्‌कि याउँक च्वनी। कन्हय् खुन्हु सुथय् जुइ, थःथःगु सामान ज्वनी, प्यम्हं खँ ल्हानाः ख्याः यायां गबलें राजकुमारं म्ये हाली, इपिं मचाय्‌क न्ह्याः वनाच्वन। गनं च्वनेमाल कि कुसा चाय्‌कल च्वन, गन वनेमाल, गय् यायेमाल धइगु छुं मस्यू। तर राजकुमारी मनय् धाःसा थःत ब्याहा यानाबी धाःम्ह मिसायात स्वये मास्ति वःगुलिं थः अबुया पासा व जुजुयागु देशय् हे वनेगु बिचाः दुगु जुयाच्वन। इपिं स्वम्हं राजकुमारी ल्यूल्यू हे वनाच्वन। न्ह्यः न्ह्यः वंवं इपिं व जुजुया देशय् थ्यन। तर व देशय् ला गन गनयापिं लाखय् लःसिंत परिवारय् वयाः दरबारय् च्वंपिं जुजु, जुजुया परिवार, भारदार फुक्कं स्यानाः नये धुंकल। खालि जुजुया म्ह्याय् छम्ह जक बाकि दनि। व साप बांलाःम्ह जुयाः स्यानाः नये नुगः स्यानाः क्वथाय् तुं कुनातःगु हं धइगु सिल। व खँ न्यनाः प्यम्हेस्यां व राजकुमारी छम्ह न्ह्याथे यानासां बचय् यायेमाल धइगु सल्लाह यात। न्यक्व खंकसिनं गंकं गंकं इपिं प्यम्हं ल्याय्म्हत थःगु ज्यान हे माया मदय् यानाः व देशय् दुने दुहां वनाः व राजकुमारीयात माः वन। राजकुमारी ल्यूल्यू ला वन, तर स्वम्हेस्यां मनय् ग्याःचिकु पहः वः, राजकुमारी थें आँट मदु। राजकुमारी ला न्ह्याथे यानासां व राजकुमारीयात बचय् याये धइगु दृढ निश्चय यानाः वन। राजकुमारं धाःगु खँय् इमिसं नाइनास्ति याये मछाः। इपिं प्यम्हं राजकुमारीयात मालेत वन। न्हापालाक इपिं जुजु दरबारय् निं वन। अन दरबार फुक्कं हे खालि, क्वथा पतिकं माल, सुं मदु। अनं पिहां वयाः उखें थुखें मातुमामां इपिं झिझांमिझां धाःगु ख्वात्तय् च्वंगु वनय् थ्यन। व वनय् वन्यजन्तु, कीक्वः छम्ह सुं हे हाःसः मदु। व थासय् न्हिलय् खिउँसे च्वं, हानं वा नं वयाच्वन। राजकुमारयात कुसा छपाः बियाहःगु दुगुलिं वा वयाच्वंसां इपिं छतिं हे मप्याः। कुसा नं गजबगु जूगुलिं कुसा चिपाःसां प्यम्हं पासापिं न्ह्यः। वंवं इमिसं अन छेँ छखा खन। व छेँ स्वयेबलय् जेल थें च्वं। क्वय् गनं झ्याः जुइ मदु, च्वय् जक झ्याः व, व नं चिचिंपागु जक दु। इमिसं व छेँय् क्वय् च्वनाः कुसां क्वयाः झासु ल्ह्वन। व छेँय् दुने सुं च्वंपिं दःसा चाहिँ ताय्‌के माः धकाः राजकुमारं म्ये हाल। धात्थें छम्ह बांलासे च्वंम्ह मिसा झ्यालं क्वसः वल। व मिसां इमित मखं, इमिसं धाःसा वयात बांलाक खं। राजकुमारं म्ये हाःगु सः व मिसां बांलाक ताः, मनू धाःसा सुं मखं। वं इमित उखें थुखें मिखा ब्वय्‌काः मालाच्वन। व मिसा स्वयेबलय् तसकं बांलाःगुलिं इमिगु मनय् व राजकुमारी जुइमाः धइथें च्वन। इमिसं व मिसां इमित मखं धइगु मस्यू, वयात सःताः खापा चाय्‌काः वा धाल। अले व मिसां छिपिं सु, भूत ला, प्रेत ला, द्यः ला, मनू ला, छिमिगु सः जक ताये दु, खने धाःसा मदु धाल। अले राजकुमार कुसां पिहां वयाः व मिसा नाप खँ ल्हाः वसेंलि व छम्हय्‌सित जक खन। इपिं निम्हं खंसेंलि व मिसा राजकुमारी हे खः धइगु सिल। राजकुमारी क्वहां वयाः खापा चाय्‌कः वल। अय्‌नं राजकुमारी पासापिन्त वं मखं। इपिं कुसां पिहां वसेंलि तिनि इमित राजकुमारीं खन। बल्ल इमिसं व कुसायागु चमत्कार थुल। व कुसां कुल कि सुनानं खंके फइ मखु धइगु सिल। राजकुमारीं इपिं फुक्कसित तलय् ब्वना यंकाः साःसाः भिंभिं ज्वरय् यानाः नकल। अले ख्वख्वं थःगु दक्व दुःख खँ प्वंकल। लाखय् लसिंतय्‌सं थःगु न्ह्यःने मां अबु, थःथिति फुक्कं नःगु स्वयाः थः म्वानाच्वने माःगुलिं साप दुःख जूगु ताय्‌कल। न्हिच्छि याकःचा च्वनाः ख्वजुक ख्वयाच्वने माःगुलिं राजकुमारी प्यम्ह पासापिं दुबलय् साप न्ह्याइपु ताल। वइ मनय् ग्याः धइगु भ्याः भचा हे मदया वन। जब निभाः द्यः बिब्यं वन, राजकुमारी मनय् धुकधुक मिना वल। उबलय् लाक हे लाखय् लसिंत वयाः राजकुमारीत खापा चाय्‌कः वा धकाः सःतल। राजकुमारी लाखय् लसिंतय्‌सं सःतूगु तेरे मयासें सुम्क च्वनाच्वन। लाखय् लसिंत तं तं चायाः खापा तछ्यानाः दुहां वनेत स्वःबलय् लुखाया क्वसं तःगाः यानाः गाः म्हुयाः ह्वाना ह्वाना मि त्याकातःगु खन। इपिं दुने दुहां वने मफुत। लाखय् लसिंतय् मनय् तलय् पक्का नं सुं मनूत दु धइगु सिल। अले पिने हे ततःसलं तलय् सु दु हां धकाः धयाच्वत। तलं छिमित नइपिं दु धयाहल। लाखय् लसिंत अजू चाल। राजकुमारी सः ला पक्का नं मखु, सु जुइ धइथें मनय् ख्वाउँसे च्वनावल। अले भचा ग्याग्यां छु यानाच्वनागु, याकनं खापा चाय्‌कः वा धाल। अले तलं धयाहल, बजि नयाच्वनागु ल्वसा मगाःनि, छिमित पियाच्वनागु खापा चाय्, याकनं तलय् थाहां वा धयाहल। लाखय् लसिंत धात्थें ग्यात। अय्‌सां मग्याः पहलं ख्याये थें यानाः छु नःगु जुइ, स्वयेत जिमित नं चाहिँ निगःचा प्वःचिनाः वांछ्वया हिँ रे धकाः धाल। का ना धइथें कौनं ज्वनावःगु नचुं छफ्वःचा प्वःचिनाः वांछ्वया हल। छम्ह लाखय् लसिं ख्वालय् प्वाक्क लात, वयात तसकं स्यात, प्वः फ्यनाः स्वत। स्वम्हेसिया ल्हातय् कयाः निगः निगःचा भ्वातिनाः नल, म्हुतुइ सुयाः वात वात कन। ओहो, थज्याःगु नइपिं गज्याःपिं जुइ इपिं धइगु मनय् वन। इमि छ्वया छ्वया जुल, अय्‌सां मग्याः पहलं छिमिगु छुं छगू चिं वांछ्वया हिँ रे धकाः धाल। तलं ज्यू का धकाः नौनं सँ चायेगु त हःगु ख्वःचा छकू कुचा कुचा यानाः प्वःचिनाः का, थ्व जिमिगु लुसि चानातयागु का धकाः वांछ्वया हल। व प्वःचा नं मेम्ह च्वय् स्वयाच्वंम्ह लाखय् लसिं ख्वालय् स्याक्क लात। प्वः फ्यनाः स्वल, इमिगु लुसि खंबलय् ला लाखय् लसिंतय् सातु हे वन। इमि गथे याये गथे याये जुल। अय्‌नं इमिसं मेगु छगू चिं नं छिमिगु वांछ्वया हिँ रे धकाः धाल। धाय्‌साथं का, थ्व जिमिगु सँ का धकाः धौकु ज्वनावःगु गथः गथः दुगु नालुया खिपः वांछ्वया बिल। व खिपः इमिसं चफुइत स्वत, चफुइ मफु। अले थपाय् थपाय् पुगु सँ दुपिं गथे च्वंपिं जुइ तलय् च्वंपिं धकाः लाखय् लसिंत साप ग्यात। कुन्हु लाखय् लसिंत ग्यात धइगु तलय् च्वंपिन्सं बांलाक सीकल। अय्नं इमित गाक्क हे ख्यायेमाल धकाः छम्हय्सिनं मुसुतय्गु पह यानाः हाक्क थुइक्क यानाः खइ फाये थें यानाकथं बाकि दनि धौ छगः भ्वाक्क प्वंका छ्वत। ओहो, गपाय् पातःगु खइ, तले च्वंपिं गथे जक च्वं जुइ, सी हे माःसां इमिगु ख्वाः छकः स्वये माल धकाः इमि खँ ल्हानाच्वन। इपिं तले थाहां वने ला फुगु हे मखु। अले वं वइगु, वं वइगु म्हय् गयाः झ्यालं इमिगु ख्वाः स्वयेत स्वःबलय् तले छम्हय्सिनं च्वंनिसें नयेगु कि क्वंनिसें नयेगु धकाः न्यन। मेम्हय्सिनं क्वंनिसें नयेगु धकाः लिसः ब्यूवं दकलय् क्वय् च्वंम्ह लाखय् लःसिंत थःत नइन धकाः ग्यानाः थःगु म्हय् गयाच्वंपिं वास्ता मयासें बिस्युं वना ब्यूबलय् वइगु म्हय् गयाच्वंपिं निम्हं बँय् चताः वाः वन। अले इमि छ्यं तःजिनाः अन हे सित। म्वाःम्ह छम्ह बेपत्ता जुइक बिस्युं वन। मेपिं फुक्कं सिस्यंलि इपिं सकसियां मन याउँसे च्वन। इपिं न्याम्हं चाःहिला फक्व चाःहिलाः थःगु देशय् लिहां वन। थःगु देशय् थ्यंकाः तिनि राजकुमारं थःगु परिचय बिल। राजकुमार व राजकुमारी धुमधाम नकसां ब्याहा यानाः आनन्दं च्वन। नौ, कौ, धौ स्वम्हं जिवं काःछि राजकुमारी दायाँ बायाँ च्वनाच्वन। बाखं क्वचाल। बाखं छिकपिन्त गथे ताल थें बाखं न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु।